प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें राष्ट्री हैंडलूम दिवस समारोह गी कीता संबोधित। मकामी उत्पादें गी लोकप्रिय बनाने बारै प्रतिबद्धता गी पक्का करने दा लोकें दा कीता आह्वान। नरेंद्र मोदी सरकार सरहदें गी सुरक्षित बनाने ते सरहदी इलाकें दे विकास लेई प्रतिबद्ध। डाक्टर एस जयशंकर होरें आखेआ जे भारत चीन बश्कार गल्लबात नेईं कीती गेई ऐ बंद। प्रधानमंत्री होरें आखेआ जे कांग्रेस गी चार दहाके तोड़ी समझ नेईं आया जे किन्ना म्हत्तवपूर्ण हा पंचायती राज व्यवस्था लागू करना। ते पुंछ च कब्जा लाइन उप्पर घुसपैठ दी कोशश गी सेना ने कीता नाकाम, द'ऊं आतंकवादियें दे मारे जाने दी खबर। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। एह् हियां मुक्ख-मुक्ख खबरां ते हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे वोकल फॉर लोकल इक जन आंदोलन बनी चुके दा ऐ, जिन्नै मुल्खा च कपड़ा क्षेत्र गी बढ़ावा दित्ता ऐ। प्रगति मैदान दिल्ली दे भारत मंडप च अज्ज नौमें राष्ट्री हैंडलूम दिवस समारोह गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे कपड़ा क्षेत्र च जेह्ड़ियां स्कीमां शुरू कीतियां गेइयां न, उ'नें बुनकरें ते हुनरमंदें गी न्यांऽ हासल कराया ऐ। मोदी होरें आखेआ जे हैंडलूम उद्योग गी बढ़ावा देने लेई सरकार विजन गारंटी दे दुआर देआ करदी ऐ ते बुनकरें गी रियायती कीमतें पर कच्चा माल बी हासल कराया जा करदा ऐ। उ'नें लोकें दा आह्वान कीता जे ओह् मकामी उत्पादें गी लोकप्रिय बनान। आने वाले दिनों में गणेश उत्सव आ रहा है, दशहरा, दीपावली, दुर्गा पूजा, इन पर्वों पर हमें अपने स्वदेशी के संकल्प को दोहराना ही है। और ऐसा करके हम अपने जो हस्तशिल्पी हैं, अपने बुनकर भाई बहन हैं, हथकरघा की दुनिया से जुड़े लोग हैं, उनकी बहुत बड़ी मदद करते हैं। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सरकार सभनें राज्यें दियें दस्तकारियें दी बिक्री गी बधाने लेई पूरे मुल्खा च एकता मॉल कायम करने पर विचार करा करदी ऐ। प्रधानमंत्री मोदी होरें आखेआ जे बक्ख-बक्ख जिलें दे खास उत्पादें गी बढ़ावा देने लेई वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट मुहिम शुरू कीती गेई ऐ। स्थिति और इस सोच को बदलने में जुटी है। मुझे याद है, मन की बात कार्यक्रम के शुरुआती दिनों में ही मैंने देश से खादी का कोई ना कोई सामान खरीदने का निवेदन किया था। उसका क्या नतीजा निकला, इसके हम सभी साक्षी हैं। पिछले 9 वर्षों में खादी के उत्पादन में तीन गुना से अधिक की वृद्धि हुई है। खादी के कपड़ों की बिक्री भी पांच गुना से अधिक बढ़ गई है। इस समारोह दौरान मोदी होरें कपड़ा ते शिल्प दे इक हिस्से दे तौर पर भारतीय वस्त्र एवं शिल्प कोश ई-पोर्टल दी शुरुआत कीती, जिसी National Institute of Fashion Technology दी तरफा विकसित कीता गेदा ऐ। इस समारोह च हैंडलूम ते खादी दे तकरीबन 3000 हुनरमंदे, दस्तकार, कपड़ा क्षेत्र ते लौह्के, दरम्याने ते अति लौह्के क्षेत्र कन्नै जुड़े दे लोक शामल होए। आजादी का अमृत महोत्सव दे हिस्से दे तौर उप्पर अज्ज उधमपुर दे सुभाष नगर च हथखड्डी विकास विभाग आसेआ नौमां राष्ट्री हथखड्डी ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके पर विभाग दे सह निर्देशक एन डी वर्मा होर मुक्ख परौह्ने हे। जिले दे मते सारे बुनकरें ते कारीगरें इस कार्यक्रम च हिस्सा लैता। इस दौरान उ'नेंगी विभाग आसेआ चलाई जा करदी विकास ते कल्याण आह्ली योजनाएं बारै जानकारी दित्ती गेई, जेह्ड़ियां उंदे समाजी आर्थिक विकास आस्तै शुरू कीतियां गेदियां न। किट्ठा गी संबोधित करदे होई वर्मा होरें बुनकरें ते कारीगरें आसेआ बनाए गेदे कलात्मक कम्में दी सराहना कीती ते उ'नेंगी नमें डिजाइन बनाने आस्तै आधुनिक तकनीकें दा इस्तेमाल करने बारै बी सलाह दित्ती। उम्मीद है कि जो हमारी वीवर कम्युनिटी है, इनको आगे प्रोत्साहन करने के लिए इनके प्रोडक्ट्स को परचेज करें, खरीदें, ताकि इनका भी एक लिवलीहुड, जो भी इनका जीवन यापन, अच्छा सुधार हो सके। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज आखेआ जे मोदी सरकार ने पिछले 9 ब'रें दौरान बड़े म्हत्तवपूर्ण तरीके कन्नै सरहदी ढांचे च बाद्धा कीता ऐ, जेह्दे च चीन कन्नै लगदा बन्ना बी शामल ऐ। पत्रकारें दे इक समूह कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे मुल्खा दे उत्तर बन्ने पर बुनियादी ढांचा विकसित करने कन्नै भारत दी राष्ट्री सुरक्षा गी पेश चुनौतियें कन्नै मुकाबला करने योग बनाग। जयशंकर होरें आखेआ जे भारत बांग्लादेश, नेपाल ते भूटान कन्नै संपर्क गी बढ़ावा देआ करदा ऐ। इक सोआल दे परते च जयशंकर होरें आखेआ जे भारत चीन बश्कार सरहद दे मामले पर गल्लबात खत्म नेईं होई ऐ ते इस बारै तौले गै इक बैठक लोआई जाग। उ'नें आखेआ जे दौनें मुल्खें पिछले 3 ब'रें दौरान तनाव आह्ले मुक्ख मुद्दे पर किश सफलता हासल कीती ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस गी एह् आखदे होई निंदेआ कीती ऐ जे उसी चार दहाके तोड़ी एह् समझ नेईं आया जे ग्राएं च पंचायती राज व्यवस्था लागू करना किन्ना म्हत्तवपूर्ण ऐ। हरियाणा क्षेत्रीय पंचायती राज परिषद यानी कि भाजपा दे द'ऊं रोजा कार्यक्रम दा वीडियो कांफ्रेंसिंग राहें उद्घाटन करने दे बाद बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे कांग्रेस हुकूमत दौरान पंचायती संस्थानें गी मजबूत बनाने लेई कोई बी ठोस जतन नेईं कीते गे। प्रधानमंत्री होरें आखेआ जे मुल्ख अज्ज विकसित भारत दा लक्ष्य हासल करने ते अमृतकाल दे संकल्प गी पूरा करने लेई इकजुट होइयै अग्गें बधा करदा ऐ। को हासिल करने का रोडमैप बना सकते हैं। साथियों, भाजपा के प्रतिनिधि के तौर पर आपको पंचायत व्यवस्था का लाभ समाज की आखिरी पंक्ति में खड़े आखिरी व्यक्ति तक पहुंचाना है। और मैं आप जिला के नेताओं से आग्रह करूंगा, आप सप्ताह में दो रात, दो रात अपने क्षेत्र के किसी न किसी छोटे स्थान पर जाकर के रात को रुकना चाहिए। पुंछ च अज्ज बडलै सवेला कब्जा लाइन उप्पर आतंकवादियें दी घुसपैठ दी कोशश नाकाम करदे होई सेना ने इक टाकरे दौरान द'ऊं आतंकवादियें गी मारी मकाया। रक्षा मंत्रालय दे प्रवक्ता मताबक जिले दे दिगवार सैक्टर च सेना दे सोहगे जवानें अज्ज बडलै न्हेरे दा लाऽ ठुआंदे होई किश आतंकवादियें गी घुसपैठ दी कोशश करदे होई दिक्खेआ। उ'नेंगी चुनौती देने परैंत दौनें बक्खियां गोलीबारी शुरू होई गेई ते इक आतंकवादी मारेआ गेआ, जिसलै कि दूआ आतंकवादी जिन्नै वापस नस्सने दी कोशश कीती, उसी बी गोली लग्गी ते ओह् पिंटू नाले दे कोल डिगदे होई दिक्खेआ गेआ। इक आतंकवादी दी लोथ बरामद करी लैती गेदी ऐ। पूरे इलाके च तलाशी अभियान जारी ऐ ते इस बारै फिलहाल होर मते ब्यौरे गी बलगेआ जा करदा ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे आतंकवाद ते अलगाववाद खीरी साहें उप्पर न ते ओह् समां दूर नेईं ऐ जिसलै आतंकी म्हौल गी केंद्र शासित प्रदेश थमां पूरी चाल्ली खत्म करी दित्ता जाग। एलजी होरें कुलगाम जिले च विश्व साहित्य उत्सव दे उद्घाटन दे मौके पर मिनी सैक्रेटेरिएट च लोकें दे किट्ठा गी संबोधित करदे होई आखेआ जे समां आई गेआ ऐ जिसलै आतंकवाद दे खलाफ यूटी दे हर घरै गी अपनी आवाज चुक्कनी चाहिदी। उ'नें मेद प्रकट कीती जे तौले गै आतंकवाद दा खात्मा होई जाग। लेफ्टिनेंट गवर्नर होरें कल आखेआ जे पाकिस्तान दी शैह् पर कश्मीर वादी च सामान्य जीवन च अलगाववादियें ते आतंकी संगठनें आसेआ गड़बड़ी पैदा करने दा दौर हून इतिहास दा हिस्सा बनी चुके दा ऐ ते दफा 370 खत्म होने बाद च'ऊं ब'रें च विकास दा इक नमां दौर शुरू होआ। पत्रकारें दे इक समूह कन्नै गल्लबात करदे होई सिन्हा होरें आखेआ जे केंद्र शासित प्रदेश च चुनां हलका हदबंदी ते मतदाता सूचियां नमें सिरेआ तैयार करने दी प्रक्रिया पूरी होने दे बाद हून विधानसभा चुनां कराने दा फैसला चुनां कमीशन गी करना ऐ। उ'नें आखेआ जे जम्मू कश्मीर प्रशासन उस प्रक्रिया दा पालन करग जेह्दा फैसला भारतीय चुनां कमीशन करग। उ'आं उ'नें दस्सेआ जे प्रदेश च बक्ख-बक्ख मकामी इदारें दे 32,000 चुने गेदे नुमाइंदे फैसले लैने दी इस प्रक्रिया दा इक म्हत्तवपूर्ण हिस्सा ऐ। सरकार ने वित्त सचिव हुंदी अध्यक्षता आह्ली इक कमेटी दा गठन कीता ऐ, जेह्ड़ी कि सरकारी कर्मचारियें पर लागू मौजूदा राश्ट्री पेंशन व्यवस्था च जरूरी बदलाव दियें संभावनाएं दा पता लाग। लोकसभा च इक सोआल दा लिखित परता दिंदे होई वित्त राज्य मंत्री पंकज चौधरी होरें दस्सेआ जे कमेटी सुझाव देग जे सरकारी कर्मचारियें दे पेंशन फायदें च सुधार लेई पेंशन व्यवस्था च कुसै बदलाव दी जरूरत ऐ। एह् कमेटी बजट च पौने आह्ले माली असर गी ध्याना च रखदे होई इस बारै फैसला लैग। सुप्रीम कोर्ट आसेआ मोदी उपनाम मामले च राहुल गांधी हुंदी स'जा पर रोक लाए जाने परैंत लोकसभा सचिवालय ने वायनाड थमां सांसद राहुल गांधी हुंदी सदस्यता ब्हाल करी दित्ती ऐ। इस ब'रे मार्च म्हीने उंदी लोकसभा सदस्यता रद्द कीती गेई ही। इस दौरान राज्यसभा दे चेयरमैन होरें सदन च इक प्रस्ताव परैंत कांग्रेस दी सांसद रजनी पाटिल दी मुअत्तल कीती गेदी सदस्यता गी बी ब्हाल करी दित्ता ऐ। केंद्रीय सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें न्यूज़ क्लिक गी चीन आसेआ फंड दित्ते जाने दे मुद्दे गी लेइयै कांग्रेस दे नेता राहुल गांधी हुंदी सख्त नुक्ताचीनी कीती ऐ। उ'नें दोश लाया जे इस संगठन आसेआ भारत विरोधी ते भारत तोड़ो अभियान चलाया जा करदा ऐ। अज्ज नमीं दिल्ली च ठाकुर होरें ते राजीव चंद्रशेखर होरें पत्रकारें गी संबोधित कीता। उ'नें आखेआ जे चीन आसेआ नेवली राय सिंघम गी फंड मुहैया कराया जा करदा ऐ, जेह्दा चीन दुष्प्रचार कार्यक्रम सिद्धे कन्नै संबंध ऐ। मंत्री होरें आखेआ जे कांग्रेस, चीन ते न्यूज़ क्लिक इक नाड़ू कन्नै जुड़े दे न। उ'नें दोश लाया जे भारत च इस कंपनी दे विक्रेता मौजूद न, जेह्ड़े चीन आसेआ फंड कीती जाने आह्ली इस कंपनी खलाफ कार्रवाई करने पर ओह्दा समर्थन च उतरी आंदे न। नकली मोहब्बत की दुकान में चीनी सामान ये साफ नजर आने लगा है। चीन के प्रति प्यार ये दिखता था और भारत के खिलाफ दुष्प्रचार ये विदेशी जमीन पर भी और विदेशी न्यूज एजेंसियों के माध्यम से भी प्रोपेगेंडा के तहत होता था। जम्मू कश्मीर दे 20 नेता, जिंदे चा मते सारे गुलाम नबी आजाद हुंदी डेमोक्रेटिक प्रोग्रेसिव पार्टी दे सदस्य हे, अज्ज नमीं दिल्ली च कांग्रेस दे राष्ट्री अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे हुंदी मौजूदगी च कांग्रेस च शामल होई गे। कुल भारती कांग्रेस कमेटी दी जम्मू कश्मीर प्रभारी रजनी पाटिल ते जम्मू कश्मीर कांग्रेस अध्यक्ष विकार रसूल होर बी इस मौके पर इत्थै मौजूद हे। कांग्रेस च शामल होने आह्ले नेताएं च पैंथर्स पार्टी दे साबका मंत्री ते द'ऊं बारी विधायक रेही चुके दे यशपाल कुंडल ते आप पार्टी दे एससी, एसटी, ओबीसी विभाग दे प्रमुख बी शामल न। तरनजीत सिंह टोनी जी, जिन्होंने बीजेपी, आम आदमी पार्टी के बहुत बड़े लीडर थे, जम्मू में ज्वाइन कर रहे हैं कांग्रेस। गजनफर अली साहब। उत्तरी भारत च अक्खियें दे संक्रमण दे मामले च लगातार होआ करदे बाद्धे गी दिखदे होई एम्स दे सीनियर डाक्टरें लोकें गी अक्खियें दे इलाज आस्तै स्टीरायड्स इस्तेमाल करने कोला खबरदार कीता ऐ। एम्स दे अक्खियें दे इलाज सरबंधी डाक्टर राजेंद्र प्रसाद केंद्र दे अध्यक्ष डाक्टर जे एस ततियाल होरें आखेआ जे स्टीरायड्स युक्त दवाइयां अक्खियें दे इलाज लेई इस्तेमाल करने दे 2 हफ्ते बाद अक्खियें च दाग पैदा होने कन्नै नजर उप्पर असर पौंदा ऐ। डाक्टर ततियाल होरें आखेआ जे स्टीरायड्स युक्त दवाइयें कन्नै प्रभावित लोकें गी फौरी तौर उप्पर राहत जरूर हासल होई सकदी ऐ, पर बाद च एह्दे कन्नै अक्खियें गी नुकसान पुज्जने दा खतरा ऐ। उ'नें आखेआ जे एंटीबायोटिक्स दा जरूरत कोला मता इस्तेमाल बी नुकसानदेह ऐ। उत्तरी रेलवे 324 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले 137 किलोमीटर लंबे बनिहाल बारामूला गलियारे बश्कार पैह्ली-पैह्ली इलैक्ट्रानिक रेलगड्डी चलाने लेई पूरी चाल्ली तैयार ऐ ते प्रोजेक्ट अपने खीरी मरहले च ऐ। भारतीय रेलवेज दे अधिकारियें आखेआ ऐ जे इस परियोजना उप्पर अगस्त 2019 थमां कम्म चला करदा ऐ। आरएस इंफ्रा प्राइवेट लिमिटेड दे इंजीनियर बिट्टू कुमार होरें दस्सेआ जे इस परियोजना दा उद्घाटन अगले म्हीने कीता जाग, की जे बिजलीकरण दा 90% कम्म सबूरा होई चुके दा ऐ। एह्दे शुरू होने ते रेलगड्डी दा बिजलीकरण होने कन्नै आवाज प्रदूषण बी केई गुणा घटी जाग। इसलै जम्मू कश्मीर च 19 रेलगड्डियां चला करदियां न, जिंदे चा सत्त रेलगड्डियां बारामूला बनिहाल रूट उप्पर न। विद्यार्थियें ते दफ्तर जाने आह्ले सनें तकरीबन 30,000 लोक रोजाना इंदे च सफर करदे न ते कश्मीर घाटी गी पैह्ली रेल सेवा 2013 च थ्होई ही, जेह्दा उद्घाटन उसले दे प्रधानमंत्री डाक्टर मनमोहन सिंह होरें कीता हा। एह् जिक्र करने जोग ऐ जे घाटी गी देश दे बाकी हिस्से कन्नै जोड़ने आस्तै उधमपुर श्रीनगर बारामूला रेलवे रेल ट्रैक उप्पर कम्म तेजिया कन्नै चला करदा ऐ। और बारामूला से लेकर बनिहाल तक अब जल्द ही कश्मीर के लोगों को इलेक्ट्रिक ट्रेन देखने को मिलेगी। इंटेंसिफाइड मिशन इंद्रधनुष 5 गी सांबा जिले दे गवर्नमेंट इमरजेंसी अस्पताल विजयपुर च अज्ज सांबा दे चीफ मैडिकल ऑफिसर डाक्टर विधि पटियाल हुंदे आसेआ शुरू कीता गेआ। मीडिया कन्नै गल्लबात करदे होई सीएमओ होरें आखेआ जे 5 ब'रें दी उमरी तोड़ी दे बच्चें ते पटियाली जनानियां जेह्ड़ियां कि कुसै कारण रोग निरोधक खुराकां नेईं लेई सकियां हियां, उ'नेंगी इस प्रोग्राम तैह्त एह् टीके लाए जाङन। इस दौरान उ'नें इस इंद्रधनुष प्रोग्राम दा संक्षिप्त ब्यौरा बी दित्ता। इस मुहिम गी अज्ज रामबन जिले च बी शुरू कीता गेआ। रामबन दे जिला अस्पताल च मुहिम गी शुरू करदे होई रामबन दे डिप्टी कमिशनर मुसर्रत इस्लाम होरें टीके लाने आह्ली टीम गी झंडी दस्सियै रवाना कीता। जय हिंद। इंद्रधनुष सक्सेसफुल। है ना बेटा? है ना बेटा? ये लो, ये लो, ये बैलून लो। राष्ट्रव्यापी मुहिम इंद्रधनुष दी अज्ज डोडा च बी शुरुआत कीती गेई। इस मौके पर जिले दे मुक्ख मैडिकल अधिकारी हुंदे दफ्तर च लग्गे दे इक समारोह दौरान जिले दे डिप्टी कमिशनर विशेष पाल महाजन होरें टीके लाने दी इस मुहिम दी शुरुआत कीती। इस मौके पर मीडिया आह्लें कन्नै गल्लबात करदे होई महाजन होरें दस्सेआ जे इस मिशन दा मुक्ख मकसद सभनें योग्य बच्चें गी टीके लाना ऐ ते खास तौर उप्पर उ'नें बच्चें गी जेह्ड़े पैह्ले कुसै कारण टीकाकरण नेईं कराई सके। तुआईं कि कठुआ च डिप्टी कमिशनर राकेश मन्हास होरें अपने दफ्तर थमां इस टीकाकरण गड्डी गी झंडी दस्सियै इंद्रधनुष मुहिम दी शुरुआत कीती। इस मौके पर बोलदे होई डिप्टी कमिशनर होरें आखेआ जे इस ब'रे 7 अगस्त थमां 12 अगस्त तोड़ी इस मुहिम दा पैह्ला मरहला चलाया जाग। लगेगी और टारगेट यही है, ये जो मिशन इंद्रधनुष करके है कि नोबडी is left out. जो जनरली वैक्सीनेशन कवरेज में नहीं आते हैं, उनको कवर किया जाएगा और उनको, जितने भी बच्चे हैं, प्रेग्नेंट लेडीज हैं, उनको वैक्सीनेशन दिया जाएगा। श्री अमरनाथ जी दी यात्रा उप्पर जाने आह्ले 534 कोला बद्ध यात्रियें दा इक होर जत्था अज्ज बडलै 24 गड्डियें च भगवती नगर जम्मू आह्ले यात्री निवास थमां पहलगाम ते बालटाल आधार शिविर लेई रवाना होआ। इस ब'रे 1 जुलाई थमां शुरू होई दी यात्रा च हुनै तोड़ी दर्शन करने आह्ले यात्रुएं दी कुल गिनतरी 4,19,000 कोला बद्ध होई गेई ऐ। ते हून मौसम सरबंधी जानकारी। मौसम विभाग दी सूचना मूजब पिछले 24 घैंटें दौरान जम्मू दा बद्धोबद्ध तापमान 33.7 डिग्री सेल्सियस ते घट्टोघट्ट तापमान 23.2 डिग्री सेल्सियस रिकार्ड कीता गेआ। एह्दे कन्नै गै डोगरी खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।